हर हर महादेव की। जितना इधर हमारे भैया लोग की तो कैसे कहे के बा। आ जाइए दीदी, थोड़ा सभी दीदी के करें कि जिनका जिनका भगवान के दरबार में डांस करे के बाद गुलाब शरम सब न करिया। भगवान के दरबार में डांस करके दिल खोल के है ना, वह भाव में आके कैसे कहे के बा। बोलिए हर हर महादेव की जय। अरे बेलवा के पतैया, बेलवा के पतई, बेलवा के पेड़वा हो पतैया डोले वाला बा। बेलवा के पेड़वा हो पतैया डोले वाला बा। कैसे हाथ उठा के कैसे कहे के बाद सम्मा देवे के इंतजार में इतना घर द्वार छोड़ के अलू है ना, तो सब मिल के कैसे हाथ उठा के कैसे कहे गए। आने वाला शिवा हो माहौल बदले वाला बा। जय हो। बेलावा के पेड़ावा पतैया डोले वाला बा। बेलावा के पेड़ावा पतैया डोले वाला बा। जय हो। आ जाए चर्चा करा दीदी शिवा गुरु आने वाला बा। जय हो। चले आबा ज्यादा सेवा गुरु दया करने बा। जय हो जय हो। आगे आ जाए थोड़ा सा डांस कराओ कैसे कहे के बा। जय हो। पीछे वाले दीदी हाथ उठा के जय हो। झूम के कैसे कहे के बा। नीलम दीदी थोड़ा अपन सहेली के आगे करके थोड़ा डांस करला भगवान के दरबार में। अच्छा कैसे कहे के बा। अरे सोने के गाये लावा में जलवा भर के लैले बा। जय हो। अरे सोने के गाये लावा से जलवा भर के लैले बा। जय हो। अरे चारा ना पाखर दा दे दे गुरु आने वाला बा। अरे चारा ना पाखर दा सेवा गुरु आने वाला बा। जय हो। जाइए भगवान के दरबार में जाइए, इच्छा ना है तो कैसे कहे के बा। झूम के दीदी जय हो जय हो। तो कैसे कहे के बा। भगवान के दरबार में बैठल हूँ तो ताली बजावे में कंजूसी ना करिया। जो बजावा ना ताली उनका भुला जाई कान के बाली। इसलिए जिनका जिनका बाली रखे के मन बा तब तो भगवान के दरबार में ताली बजैया है ना। कैसे कहे के बा। साल भर होई है तो काजी कहिए तो लक्ष्मी माता मूर्ति पर बैठी है तो भैया लोग के कृपा हुई है तो अगला साल हम लोग के फिर बोलाई है। तो कैसे कहे के बा। अरे अपना हिस्सा में जी के भेजा ले बाजरिया। जय हो। अरे अपना सजना माँ के भेजब हम बाजरिया। अरे आसाने लगाला घर में खुशी होने वाला बा। जय हो जय हो। अरे
कैसे कहे के बा हमार दीदी या लोग से ज्यादा तो हमारे भैया लोग ताली बजा ले, ज्यादा लोग है लोग जीत जाइए, आप लोग हार जाइए। इसलिए कहेला कि दोनों के कंपटीशन चले के चाहिए, है ना। मोबाइल के दीदी थोड़ा थोड़ा गोदी में रख के थोड़ा भगवान के दर में ताली बजा ला। तो कैसे कहे के बा अरे सोने के परताबा में भांगी आधा तोड़ा बा, जय हो आ जाओ। सोने के परताबा में भांगी आधा तोड़ा बा, अरे भोगा वाला गादा घर में खुशी होने वाला बा, जय हो अरे भोगा वाला गाला घर में खुशी होने वाला बा। कैसे कहे के बाद थोड़ा सा रुक जाए भैया हो, थोड़ा सा भगवान के दरबार में ये भजन सुन के हमारे भैया के बड़े दिल में लगनी है, खुशी होके निकाली। हाँ कितना 500 में तो 200 कर जाला, लेकिन माता रानी के दरबार में कहला कि दिया लग गेला दिल में चोट न निकाल के दिलिए 500 के लोग। माता रानी के तरफ से इनका रोजी रोटी आगे बढ़ते रहे, हर साल लक्ष्मी जी के बैठा के हम लोग सब भजन गवाते रहे। बोलिए हमारे भैया लिए की अरे भोगा वाला गाला घर में खोजे होने वाला बा, जय हो जय हो कहे के बा अरे लौंगा बाई लैजिया से बेरा बाचा भगले बा, अरे लौंगा बाई लैजिया दे दे थाली में सजावले बा, अरे बेरा बाचा भादा बोले बाबा आने वाला बा, थोड़ा थोड़ा ताली बजावा, जय हो। अरे धाधुरा के पेड़ा बापा तैया डोले वाला बा, धाधुरा के पेड़ा बापा तैया डोले वाला बा, ताले आबा ज्यादा सेवा चर्चा होने वाला बा, जय हो अरे ताले आबा ज्यादा सेवा चर्चा होने वाला बा।
जमने वाला बा जय हो मीठा मीठा ताली बजा दे दे तो कैसे कहे के बा अरे फोना माँ कारी डौली अस्मिता के बोलबले बा अरे फोना माँ कारी अस्मिता के बोलबले बा अरे भाजा ना सुना बा हो माहौल बदले वाला बा बदले वाला बा अरे भाजा ना सुनाए बहु माहौल बदले वाला बा अरे भाजा ना सुनाए बहु माहौल बदले वाला